राम राम सा, मैं थाने गुरुवार री आज थाने कहानी सुनाऊं, आप जरूर हुणजो सा। तो एक नगर में एक राजा रेवता, धनवान राजा रेवता। तो बे राजा बहुत धर्म पुण्य करता, बहुत यज्ञ करावता, भूखे ब्राह्मणों ने भोजन देवता, अन वे गायों ने रोटी देवता, कुत्तों ने रोटी देवता, गुड़ देवता, बहुत धर्म पुण्य करता राजा। तो उण राजा रोणी ने कई है के धर्म पुण्य करनो की शौक नी हो। तो वा राजा है एक धर्म पुण्य करता तो रोणी सा मना करता के राजा के धर्म पुण्य के नी करनो। तो राजा केवता के भाई धर्म पुण्य करियोड़ो तो आगोतर में आपां धके है के। तो वा रोणी सा मोनता कोनी। एक दिन राजा कई करियो के जंगल में शिकार खेलने हारू गी परा। शिकार खेलने हारू गिया न के रोणी सा न दासी दोई आपरे रावळे ही, रावळे ही तो यूं कर विष्णु भगवान है जेको परीक्षा लेवण हारू साधु रो भेष करन रावळे आया। रावळे आया न आन कह्यो के भिक्षा दो के। तो वा दासी है जेको दौड़ी दौड़ी जान रोणी सा ने हेलो करियो के रोणी सा, के बाहर साधु महाराज आया भिक्षा मांगे के। तो रोणी सा आया, रोणी सा नीचे आन कह्यो भाई साधु महाराज, मैं भिक्षा के किनी नी देऊं के। म्हारी के एड़ी इंछा नी है, अब मैं धर्म पुण्य करनो मने शौक नी है, मैं के इंछा नी है म्हारे के धर्म पुण्य करने की, मैं भिक्षा नी दे सकूं के। तो साधु महाराज कह्यो के भाई राणी सा थे भिक्षा क्यों नी देवो के मने थोड़ी तो के घर में अन्न धन है, सब कुछ है, थे क्यों नी देवो के? नहीं के म्हारी एड़ी इंछा नी है के मने तो के एड़ो कोई उपाय बताओ जक म्हारे तो के हेंग के धन है जको नष्ट हो जावे के। म्हारो तो राजा है जो कोई घणी धर्म पुण्य करे जक मैं तो उणो ही तंग आयोड़ी के। तो वा साधु महाराज कह्यो तो कोई बात नी के बेटी के, मैं तने उपाय बताऊं के। तो के बताओ उपाय के। जन साधु महाराज कह्यो के भाई बिसुतवार बार आवे जण के भाई माथो धोणो, कपड़ा धोणा और पति देव ने हजामत करावणी। ओ काम बिसुतवार थे आए बिस्पत, आए बिस्पत करजे, जक राणी सा थारे हेंग के धन है जको नष्ट हो जाई के। तो वा के कई कोनी के मैं यूं ही करूं के। तो वा यूं कन साधु महाराज तो आपरे पाछा गया परा। विष्णु भगवान ही साधु महाराज बणियोड़ा हा। तो वही साधु महाराज तो पाछा गया परा। न हमें बे रोणी कोई करे, आयो बिस्पत है जको माथो धोवे, कपड़ा धोवे, पति देव ने हजामत करावे। यूं कन दो चार बिस्पत है जको यूं उपाय करियो, अन के राजा रे हेंग जितनी संपत्ति होती जको नष्ट होगी। नष्ट होगी न के वा घर में की नी खावण ने ना पीवण ने, तो तंग आ गया राजा। राजा के भाई इतो के भाई म्हारी नगरी में इतो मैं प्रजा में मैं धन बांटतो, इतो मैं धर्म पुण्य करतो, न हमें जको के आपां जीमण वास्ते ही कोनी, जके मैं यूं करूं के दूसरी नगरी जाऊं, जको के उठे के लकड़ियों बेस बेस अन के कोई होई के पइया लाऊं जण के आपां घर खर्चो हाल जाई। तो वा के जाओ परा के, तो वा राजा तो आपरे जंगल लकड़ियों बेसने जावे, जंगल में लकड़ियों काट काट ना शहर में बेसे, उण शहर में पइयो रो है जको थोड़ो घणो घर में अनाज लेन आवे न घर में खर्चो हाले। वा यूं करते करते एक दिन राजा कई है लकड़ियों काटते काटते खासा दिन हो गया, घर आया ही नी, आया ही नी। 7 दिन राणी दासियों भूखी बैठी, की नी अनाज नी घरे कई खावे। तो वा एक दिन कई करियो, उण राणी री बहन कह्यो, राणी कह्यो के दासी के जाओ के म्हारे के फलाणा दूसरी नगरी में म्हारे के बहन परणायोड़ी है, जक म्हारे बहन रे ओधारो लियावो के थोड़ो अनाज लियावो, 4-5-6 किला लियावो, जको ओ नीठी जण के म्हारे राजा आए जण के पाछो पहुंचा देवो के म्हारे बहन रे उठे, जक तू जा के। तो वा दासी गी, दासी गी उण बहन रे नगरी में गी न के भाई बहनोई ने जक गुरुवार रो एकावणो करियोड़ो जको कथा पढ़ता। जण जान दासी कह्यो के राणी सा के थारी बहन है जक अनाज मंगायो के, जक कई धोन दाणो दो मने के जक तने पाछो दे देऊं उधारो के। तो बे तो आपरे कथा पढ़ता जण वा ज्ञान करियो कोन, वा कई कह्यो कोन होना। दासी ने री आई जक दासी पासी आ गई। आन राणी सा ने कहे, भाई राणी सा, थारी बहन तो के बेटा के बिसुतवार रो एकावणो करियोड़ो न कथा पढ़ता, मने तो की होना ही कह्यो कोनी। मोरे तो के घर धन हलो है, धन हलो है, जण के आप छोटा मोटा हूँ दा आवो कोन, जण के म्हारी बात रो कई जवाब ही को दियो के जण के हूँ तो आ गई पासी के। जण वा राणी सा के कोई बात कोनी के भाई किस्मत माड़ा हुवे जण के घर ही हाथ नी देवे के। वा कई को कहे राणी सा। जद थोड़ी जेज कथा पूरी हुई न के उण बहन आई, राणी री बहन आई, के कांई केती बेन, के कांई काम होतो, के दासी ने भेजी म्हारे घरे के। जण राणी सा केयो के भाई बेन थारूं छुपायोड़ी बात कोई रे थोड़ी, म्हारे के घर में के थोड़ो अनाज है जको कम हो, जण के मैं दोई के दासी ने भूखी बैठी, राजा आया कोनी अभी तक, के भाई मजूरी करने गया जक आया कोनी, जण के मगर ओधारो लियाओ म्हारी बेन उठूं जक के पासो दे देऊं के राजा आए जण के। तो के इतो तो के थारे घरे ही मिल जाई के, जान देखो के मैं के होला के कोठे में जान देखो के थोड़ो घणो अनाज तो मिल जाई के। नहीं, मैं तो हैंग फूल फूल दे गयो के घर में की कोन के। के हमें जान देखो, जण म्हारी दासी जान देखियो न के हासोणी कोठो भर्योड़ो धान, धान भर्योड़ो देखियो न के वा दासी के आ कांई बात वे। जण उण बेन केयो के भाई बिसुतवार रो एकाणो करे जण के विष्णु भगवान है जक अन्न धन हैंग देवे के, जण मैं थारे के घर आई जण विष्णु भगवान के तूठिया जण के इतो अनाज दियो जका में के थे ही के बिसुतवार रो एकाणो करो के। तो के बेन मने बता के कांई विधि है न कांई विधि नी है। जण के भाई बिसुतवार रो एकाणो करे जण माथो नी धोवे, कपड़ा नी धोवे, अन पति देव ने हजामत नी करावे, गायों ने गुड़ देवणो, केले री पूजा करनी, चणो दाल अन गुड़ हूँ के केले री पूजा करनी, पानी धोवणो केले में, जण के विष्णु भगवान प्रसन्न हुवे, जण के आपां रे घर में कोई अन्न धन रा भंडार भरिया रेवे के, कोई बात री कमी नी रेवे के। के इयो के हम तो वा राणी दासी है जको बिसुतवार आयो, बेर तो 7 दिन हो, तो बे राणी दासी दोई एकाणो करियो। दाल होती, गुरसवार में दाल होती जको आपरे लेन आई, लान गुड़ न दाल न आपरे केले री पूजा करी, अन एकाणो करियो बिसुतवार रो। जिते वा एकावणे टेम हुई न के विष्णु भगवान खुद है जको साधु रो भेष करन थाल परोसन गी परा। दासी ने केयो के ए लो के ओ भोजन है जको के जीम लो, पीळो भोजन करियोड़ो। तो वा विष्णु भगवान तो पासा, साधु रूपी विष्णु भगवान तो पासा गी परा। दासी केयो राणी ने के राणी सा आओ रा के भोजन कर लो। जण राणी केयो के दासी के कांई के मोसा मारे के कठे भोजन है के। तो के ओ पड़ियो भोजन के एक आदमी आयो के साधु महाराज जको के मने देन गियो जको आप जीम लो के। तो बे आपरे भोजन जीम लियो अन विष्णु भगवान री पूजा कर दी। वा यूं करन अठीन वे दासी न राणी बैठ बैठी होसे के भाई आपां राजा गयो ने आज 7 दिन होया, पासो कोई बड़ बावड़ी कोन, ठा नी हुकी है दुखी है कीकरी है ठा नी के, पासो संदेशो ही को आयो नी के। तो वा राजा है जको उठे लकड़ियों बेस बेस न आपरे पूरा ही करे। अन जे राजा बिसुतवार रो एकावणो करे तो राजा खने की पूजा पाठ रो सामान ही नी है, इतो ही हुवे पेट पूजा नीठ हुवे। तो वा राजा मन में होसियो के हेंग राणी री वजह मने इतनी सजा भुगतनी पड़े। पहला ही राणी इतो धर्म पुण्य करियो हुवे तो मने के लकड़ियों क्यों काटनी पड़े। हाँ, मैं तो के दुखी हो गयो। तो वा यूं करते करते होश में पड़ गया राजा, पेड़ रे नीचे जान मोला मोला बह गया। जिते विष्णु भगवान है जको साधु रो भेष करन आया जंगल में के आ भाई के तू कुण है के अठे लकड़ियों काटे, तू बैठो के एकलो ही रंदरोई में, कोई के मानखे रो मुंडो देखने ही कोनी। तो के सा हूँ तो के फलाण फलाण नगरी रो राजा हूँ, म्हारे तो हेंग धन संपत्ति हेंग नष्ट होगी म्हारी राणी री वजह हूँ, इण वास्ते के मैं तो परेशान होयोड़ो जाके बैठो हूँ के जका में मने कोई उपाय बतावो के। तो के बिसुतवार रो एकाणो क्यों को करो नी के, धर्म पुण्य करनो सहीजे, बिसुत रो एकाणो करनो सहीजे, जब विष्णु भगवान के जणी धन दौलत दे देवे। के एड़ा तो मैं पहला घणी करतो, पण म्हारी राणी री वजह हूँ के म्हारे हेंग के संपत्ति नष्ट होगी के। तो वा विष्णु भगवान, साधु रूपी विष्णु भगवान केयो के भाई हमें है जको बिसुतवार रो एकाणो करके, हाँ, बिसुतवार री पूजा कर। तो के करूँ कांई, म्हारे तो लकड़ियों रो के इतो ही के हुवे के, जो थोड़ो घणो हुवे के धन दौलत हुवे को लकड़ियों थोड़ा ही पया हुवे जको के म्हारे पेट नीठ निकले। तो के हमें जाए जण शहर में जाए जक थारे दुगुणा पया होई जको आदो रो तो के भाई थारे घर खर्चो हाल जाए, आदो रो सामान आ जाए पूजा रो, तो करनो हरू कर दे। वा वो शहर में लकड़ियों लेन गयो, उनके लकड़ियों हले पयो में बिकी, हले पयो में बिकी, जण उन्हें तो आधा पया बस गया पूजा रा। आ पूजा रे गुड़ न दाल न हेंग लियो, अन आप बिसुत री पूजा करे, जंगल में ही बैठो, विष्णु भगवान ने याद करे, याद करे, अन वा यूं करते करते वा विष्णु भगवान उन्हें तो प्रगट होया पासा, जग उन्हें हेंग धन संपत्ति पासा कर दिया। जण वा राजा देख्यो के हमें अपोर घणी है न हमें जाऊं घरे के। वा घरे आयो न के हेंग नगरी रा पूरा ही हम आया के राजा आया, राजा आया के राजा इता दिन हिदूर किता के मैं तो भाई गीतो के दूसरी नगरी में के जका में आयो के। तो वा बदा बदून घरे लिया, अन पासा आप राजा आप धन बांटणो हरू करियो, और बा राणी दासी बे आपरे बिसुत्वा रो एकाणो करे, एकाणो करे, पूजा पाठ करे। तो वा हलो धन देखियो न के राणी साहब भळे आळ करन ढूका न भळे देवणा कोई आवे न के देवे ही नी। जण दासी कह्यो के राणी साहब पहले ही थे यूं करता जण के विष्णु भगवान के रूठिया के जण धन दौलत है नाश होगो के। अन हमें के भाई हलो धन है, के हलो धन है तो यूं पाणी प्यो लगावो, कठे स्कूलों में पइया बांटो, कंवारी किन्या किनी भूख्या फकीर है, जकां ने पइया दो, पनावो के धर्म पुण्य करो के हला पइया है तो के धर्म पुण्य लगा दो के, पण के आळ करने में कांई होई के। तो वा आपे राणी सा न वे आपे धर्म पुण्य करे, पूरी नगरी में धन बांटे, गरीबों ने है जको भोजन देवे। अन यूं करते करते वां तो घणी धन दौलत हुयो विष्णु भगवान रे प्रताप हूँ। आपरे राजा अन राणी ने आपरे खुशी खुशी रिया। आ होती सा बिसुत्वा री बात हे बापजी ओ, उण राणी ने तूठा जेड़ा हेंगो ने तूठे बापजी ओ। तो सा आ बिसुत्वा री बात होती, आप ही जरूर हुणजो अन आप लाइक करन शेयर जरूर करजो। बिस्पत रो एकाणो करो जणा आप कथा हुणनी जरूरी है, तो आप जरूर हुणजो कथा। राम राम सा।